सब्जी म मिठाथे, सब्जी म मिठाथे, जैसे भाजी बोहार हे। अउ हमर गांव के जम्मो दाई दीदी भाई बहिनी मन ला चाचा भतीजा छत्तीसगढ़ी नाचा पार्टी ग्राम भोथड़ी पहंदा के डहान ले गाड़ा गाड़ा जय जोहार हे, जय जोहार। तो संगवारी हो, ऐसे तो आप मन जानतेच हो मोला कि मैं कोन हंव तेला। मैं इही गांव के गौंटिया हंव, मोर सीमित परिवार हे, एक झन ही मोर लड़की। लेकिन जब भी मैं कहीं से आथंव, न तो वो गौंटिन के पता, न तो वो दरोगा के पता। ए चंदा के माँ, ए चंदा के माँ। ए चंदा के माँ। हमर घर के गौंटिया बिहनिया निकले रही, तहन वो जगन बैठी, वो जगन बैठी, वो जगन बैठी। एक कनक मोला नहीं देखी नहीं, तहन में बाबू पीला मन के जिस एड़ी किस करवन चल जाथे। माई लोगिन के कतका कन बूता माई लोगिन हा जानही। एक दिन माई लोगिन के बूता ल करके देखाय, ओकर पाँव तरी नहीं गिरही, मोला नाम बदल दिही वो। आवन देख, चाय हा बना हो, चाय हा जुड़ा गे, भात रांधे, भात हा जुड़ा गे। भगवान जाने हमर घर के गौंटिया कहाँ आथे, कहाँ जाथे, पता च नहीं रहा दई। आई। कस वो, मैं तोला पूछथंव, ते कहाँ गे रहे? कहाँ जाहूँ, वो बखरी कोती गे रहेंव घर में। अरे बखरी कोती गे रहेस, बढ़िया करेस। हैं? अरे दरवाजा ल लगा देते, हैं? का भांग भांग ले, उठा कर दे। एक काम कर, एती आ, ये बता। काय? ए दरोगा कहाँ हे? मैं दरोगा कहाँ जानहूँ वो? अब तोर असन उहू घूमत होही, खेत डहन जाहूँ केहे हे, कोन जनी गे हे, धन गे, तो ओकरो पता नहीं हे। ठीक कहत हस। ओ बेटा ना, खेते डहर गे होही। ठीक हे, मैं ओला पता करत हंव, ते घर में रह, सोच बाय। हाँ। ए दरोगा, अरे दरोगा। ये छिन भर छोड़ाय नहीं तोरे सुरता, सपना म छनना ना सुनाए रानी। ये परी रे, परी रे, परी रे रानी, आजा दुलारी रानी, आजा दुलारी, आजा दुलारी रानी, आजा दुलारी रानी। वाह रे, का जादू डारे। अरे! या, पाँव परत हंव दादा। खुश रहो बेटा, खुश रहो। काहे? कहाँ गे रहे रे? खेत डहन तो गे रहेंव गा। खेत डहन गे रहे? हाँ। का हाल चाल खेत खार के रे? ओ, लुए के लइक हो गे रबी फसल वाला धान हा। हाँ, हाँ। मैं का बतावंव मालिक? कैसे? एक ठन बड़े जान बछवा। बड़े जान बछवा? वह छोटू भैया मन के। छोटू मन के बछवा? हाँ। रा ले ले, वो छोटू पहुंचा ले लो बेटा ला। हाँ। तब बतावत हंव ओला। हाँ। ये बता, हाँ। वो तालाब किनारे वाला का हाल चाल हे? ए चना वाला ल कथस का? हाँ, हाँ। ए, तो चना लुए के लइक हो गे हे मालिक। हाँ, हो गे। का बतावंव मैं, हाँ? कैसे? बाकी अब्बड़ कीरा होवत हे। लुए के लइक हो गे, बाकी कीरा होवत हे। कीरा? काहे? ले ठीक हे। हाँ। मैं धमतरी जाहूँ ना, हाँ। दवाई लानहूँ बेटा, ते डाल देबे। हाँ। ठीक हे, चल जा। हाँ। अरे सुन तो। काहे? ओ, हमर नोनी कहाँ, चंदा नहीं दिखत हे? चंदा? हाँ? चंदा, हाँ। हाँ, ओ, कॉलेज गे हे गा। कॉलेज गे हे? हाँ। अरे, कॉलेज के छुट्टी हो गे, वो आवत होही। हाँ। एक काम कर बेटा। कैसे? बोलबे, तोर बाबूजी आगे करके, थोड़ा गाँव काम लेके धमतरी जाही कि बोलबे, तुरंत दौड़त आही। हाँ। जा बेटा। हाँ। ये चंदा, ये चंदा। का टूरी, दरोगा के मार डरबे? कैसे ते मोला ये बता, काहे गा? तोर कॉलेज के छुट्टी हो गे? हाँ। त ये बता टूरी, तोर कॉलेज के तोर छुट्टी हो गे हे, हाँ। अउ तोर संगवारी मन अपन अपन घर आ गे हे। त ते कहाँ गे रहे? अरे मोला कहे गा? हाँ। मैं तो वहाँ ट्यूशन गे रहेंव। कहाँ गे रहे? ट्यूशन गा। ये दादा काला कथे ट्यूशन रे? ते नहीं जानत गा? नहीं जानत दादा। अच्छा जो जो हस गा। हाँ। जेला हमन कॉलेज में पढ़थन ना, हाँ। तेला रिवीजन करथन, तेला ट्यूशन कथे गा। या उही ल कथे वो। का गा? ये दादा तो ट्यूशन फीसन ला मार गोली, चला मालिक बलात हे। चल। अरे लचके तोर ये मालिक। हाँ। ओ दा आगे। अच्छा। पाँव परत हंव बाबूजी। खुश रहो बेटी, खुश रहो। चंदा? हाँ बाबूजी। पढ़ाई लिखाई कइसे चलत बेटी? एकदम फर्स्ट क्लास चलत बाबूजी। बढ़िया चलत ना? हाँ। अरे हमला पूरा विश्वास हे, हमर लड़की अच्छा पढ़ाई लिखाई करथे। काबर? विक्रम सिंह दाऊ जी के लड़की हे। सुन ना बेटा। हाँ। अरे बस्ती काम लेके मैं थोड़ा धमतरी शहर जात हंव वो। अरे तोला कुछ जरूरत होही त मंगा ले। वैसे तो आपके आशीर्वाद से मोर घर हर चीज हे बाबूजी। हाँ। हाँ, पर मोला कॉलेज आ जाए बर बहुत दिक्कत होथे, त ते मोर बर स्कूटी ला देते। अच्छा, स्कूटी लाना हे? हाँ। ठीक हे बेटी, तोर बर अच्छा से स्कूटी ही लाहूँ, लेकिन पढ़ाई लिखाई अच्छा करबे बेटा। ठीक हे बाबू। ठीक हे, चल घर तरफ जा। ए चंदा के माँ, ए चंदा के माँ। काय हो? अरे सुन तो वो, हाँ। थोड़ा बस्ती काम लेके मैं धमतरी शहर जात हूँ। अरे तहूँ ल कुछ मंगाए बर होही त मंगा ले। सिरतोन कहत हस? हाँ। अइसे त मोला बर सबो चीज हवय। हाँ, हाँ। अब ते कहत हस त मैं हाँ मंगा लेते हूँ कहत हूँ। हाँ, त सिरतोन कहत हस धन लबारी कहत हूँ। अरे सही तो बोलत हँव वो। सुनत हस, मैं राजिम मेला गे रहेंव नहीं। हाँ। त मैं ममा मदाई मन संग नान नान गे रहेंव, तब के मैं नहीं खा हूँ, तेला नानते कहिथँव वो। वइसने अब नहीं मिलत हे ती अब्बड़। त काला बताबे तब तो। सुनत हस? हाँ। सिरतोन कहाँ वो? लाहूँ तो वो। अउ नहीं मिलही ता? अरे खोज के लाहूँ, कहूँचो भी लाहूँ, लेकिन लाहूँ। सुनत हस? हाँ। मोर बर नहीं ते भक्का लाड़ू नान दे। कहाँ रहे रे जी छुट्टीन? हैं? ओतका बड़े धमतरी शहर जाहूँ, तेकर बर भक्का लाड़ू आहूँ। ले ठीक हे दादा, तोर बर भक्का लाड़ू आहूँ, लेकिन घर के देख रेख, खेत खार, घर परिवार के सब जवाबदारी तोर। हाँ, वो ते चिंता मत कर, तोर आवत ले नहीं, ये पत्ता तक मोर पूछे बिगर डोला नहीं। अइसे? ठीक हे गौंटनिन, हमन तोर ऊपर पूरा भरोसा हे, ले फेर मैं चलत हूँ। हाँ। ए, दरोगा। या, का हे मालिक? एती आ बेटा। का हे? अरे, बस्ती के काम लेके मैं थोड़ा धमतरी शहर जात हूँ बेटा। धमतरी जात हस? धमतरी जात हूँ। हाँ, हाँ, हाँ। अरे, तहूँ ल कुछ मंगाए बर होही त मंगा ले। मालिक, हाँ। मैं जब ले तुँहर घर नौकरी करत हँव दादा, हाँ, हाँ। तब ले तुँहरे घर खावत पियत पड़े। हाँ, नहीं, सही बात रे। त का मंगा डरों रे भाई? अरे, कुछ शौक लागत हे त मंगा ले। त ते लाबेच का? लाहूँ कहत हँव रे। हाँ, त ले ला लेबे। त काला लाहूँ रे? चुप, चुप। वाला, ओतका बड़े धमतरी शहर जाहूँ, ते बर गुपचुप ला धर के लाहूँ। ते गली गली ठेल। पढ़े लिखे न माँ, एकदम फर्स्ट क्लास, एकदम जोरदार जात माँ, एकदम जोरदार। का होइस बेटा? हाँ माँ। ए सूरज। अब का होगे वो? तोला कोई नौकरी वोकरी लगिस बेटा? हे भगवान, कइसे बतावँव मोर महतारी ला कि मोला नौकरी नइ मिलिस। सुनत हस माँ? हाँ बेटा। ए बड़े बड़े पइसा वाला मन ला, हाँ। बड़े बड़े धनवान आदमी मन के, हाँ बेटा। ओकर मन के नौकरी हरे माँ। हाँ। हमर जइसे गरीब आदमी के कहाँ नौकरी माँ? 1 लाख 2 लाख रुपया मांगथे माँ। हाँ बेटा। त हम गरीब आदमी कहाँ से 1 लाख 2 लाख रुपया दे पाबो? सही बात हे बेटा। हाँ माँ। लेकिन ये गाँव छोड़ के हमन कोनो डहर नइ जान बेटा। बने कहत हस माँ। हाँ बेटा। सुनत हस माँ? हाँ। ते बने कहत हस माँ, ए हमर छइहां भुइयां ला, ए हमर धरती दाई छोड़ के ना माँ, अब मैं शहर कहीं नइ जाँव माँ। हाँ बेटा। इहिंचे कमाबो खाबो। अउ इहिंचे रबो बेटा। हाँ सूरज। मोला नौकरी नइ मिलिस त का होगे माँ? हाँ बेटा। मैं कइसे भी दो वक्त के रोटी लाके तोला खिला सकत हँव माँ। हाँ बेटा। फेर ए हमर गली गाँव छोड़ के ना मैं शहर कहीं नइ जाँव माँ। सूरज, हाँ, ते माँ। बहुत दूर ले आए होबे बेटा। सुनत हस माँ? हाँ। सुन ना माँ, वाकई ते बने कहत हस माँ, हाँ, मैं बहुत बेटा। दूर से आत हँव माँ। हाँ बेटा। मोला अब्बड़ जन से भूख लगे, एक आध कौर बासी वासी होही त दे माँ। सुनत हस बेटा? हाँ माँ। मस्त तालाब डहर ले आजे बेटा, तोर बर गरम गरम खाना बना दूँ सूरज। अइसे? हाँ बेटा। ठीक हे माँ, मैं तालाब से नहा के आवत हँव, अउ ते काम भी पता करके आत हँव माँ। ले जा बेटा। तब तक ते मोर बर गरम गरम बना कर हाँ बेटा। ले माँ, मैं जल्दी आवत हँव। हाँ जा बेटा। ए सूरज, ए सुनत हस बेटा? का होगे माँ? अपन रस्ता म जाबे अउ अपन रस्ता म आबे बेटा। ओहो, काबर वो? ये जमाना हे ते खराब हे बेटा। अरे, ते ओकरे बर डरत हस माँ। हाँ बेटा। आज मैं छोटे से बड़े होगे माँ, मैं अपन रस्ता जाहूँ अउ अपन रस्ता आहूँ माँ। हाँ, ले जा बेटा। ले माँ, मैं जल्दी आवत हँव। हाँ। तोरे रूपे गजब माला मोहे डारे, तोरे रूपे गजब माला मोहे डारे। पथरा जइसे पथरा जइसे तोरे रूपे गजब माला मोहे डारे, तोरे रूपे गजब माला मोहे डारे। देखत हव बहिनी, ए टूरी मन ला, मोला भुला लिस अउ अगोरिस नहीं, रेंग दिस। ना मैं घर ले कभू निकले नइ हँव, ना एती के रास्ता जानव, ना एती के। अब करव का करव भगवान। हाँ, एक काम करथँव, गाना गुनगुनात जात हँव, मोर आवाज सुनही ओमन दौड़त चले आही। बिना संगवारी के, बिना संगवारी के लागत हवे डर मोला। कइसे पहाही रे, ये बाली उमरिया, कइसे पहाही रे, ये बाली उमरिया। बिना संगवारी के, ओ, बिना संगवारी के, लागत हवे डर मोला। हाय, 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 माँ कसम, क्या कोयली जैसे आवाज है यार। अरे यार, एकर आवाज इतना सुंदर है, तो गाना गाने वाली कितना सुंदर होही। मुझे जरा नजदीक जाके देखना चाहिए कि वो है कौन। कैसे पहाड़ अरे दादा रे, एक्सीडेंट। यहाँ दे, यहाँ ट्रक के लट्टू फूट गे, अब स्कूटर हो गे पंचर। अब तुमन देखा दाई हो, अभी सरपंच बने हे तेकर कार्यकाल ठीक नहीं है कहिके आगामी में मोर सरपंच बनाबो कहि कटा कर सकला हे आदमी जी। अरे टूला टूली के चलत हे सिटी। अरे काकर टूला हे, अरे काकर टूली हे ना, त मेले को सपट के देखना जरूरी हे। चल रे ददा, हमला हमार मालिक ह एक कना खेत डहन ले घूम के आ जाबे रे दरोगा, अइसे केहे। मोला तरिया डहन चलना चाहिए। चल रे भैया। ये मन कोन टूरी टूरा ए रे? यहाँ तरिया पार में झपावत हे। रात भला देखना चाहिए। ये दादा, ये त हमार मालिक के टूरी चंदा ए रे। रात ए टूरा कोन ए देखन दे। अते कतका बेर के यहाँ पे? ये पिक्चर चालू है, ततका बेर के बे। ये देख लो, हमार गांव में कोनो मेर कहीं भी होइस, त सबले पहिली इही टूरा आथे देखे बर। आहत बढ़िया करे हस। हाँ। चुपचाप बैठ के देख। हाँ। है? हाँ। मैं एती हाबो। हाँ। ठीक है? हाँ। हाँ। अरे यार, कौन बेवकूफ यार, अरे, माँ पूरा कसम। कपड़ा गंदा अरे, पूरा कपड़ा गंदा कर दिया, बेवकूफ के। अरे यार, आगे से धक्का मारना चाहिए ना। अरे, पीछे से धक्का दे दिया। अरे, एक बार तो सामने आए, फिर बताता हूँ मैं इसको। अरे, एक बार तो अरे सामने तो यार, my God, पूरा कपड़ा गिरने लगा। अरे लड़का, तोला दिखा नहीं का? जवान लड़की देख के मार धक्का। अरे, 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 ए लड़की, जबान संभाल के बात कर, समझ गेस ना? धक्का तैं मारे हस कि धक्का मैं मारे हस? नहीं, धक्का मैं मारे हस। कैसे? तोला कले चुप नहीं रहेन भाई? हाँ। साले कले चुप बैठ कहात हों त टिंग ले उठत में। हाँ। हाँ। चुप बैठ। हाँ। ए लड़की। हाँ? देख लड़की, मैं तोर मुंह नहीं लगना चाहता हूँ, समझ गेस ना? तोर से मुंह लगना मैं नहीं चाहूँ। हाँ, हाँ, मैं भी तोर जैसे लड़की से मुंह नहीं लगना चाहता हूँ। तैं कहाँ जाता थे, तैं सोच बर तोर रास्ता जा, समझ गेस ना? और मैं है ना, मैं हाँ। त मोर ऊपर झपाबे बे। ये नहीं जा सकत रहे। अरे ओ लड़का, तैं जानस नहीं का, मैं काकर बेटी हरंव तेला? अच्छा, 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 लड़की अब अपन खानदान में आ गे। ए लड़की, तैं काकर लड़की हस, मोला ओकर से मतलब नहीं, समझ गेस ना? अउ अइसे का रखे तोर बाबूजी के नाम में? बता टूरी। अरे एक बार तो नाम बता, मैं भी तो देखता हूँ, ऐसे का रखे तोर बाबूजी के नाम में। अरे ओकर नाम सुनबे ना, त तोर पाँव तली जमीन खसक। गिल्ला हो जाही। अरे, अरे, ऐसे बहुत सुना है मैं राजा महाराजा के नाम ला, समझ गेस? अरे एक बार तो नाम बता, मैं भी तो जानता हूँ। बता टूरी। अरे कहाँ त लगे गांव के ठाकुर विक्रम सिंह दाऊ जी के बेटी हरे बे। हाँ, अमीर बाप के बिगड़े हुए औलाद हरे। अच्छा, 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 विक्रम सिंह दाऊ जी के लड़की हरस तैं, हाँ? हाँ। अरे जानथों, जानथों, वैसन वैसन नाम ला तो मैं ऐसे जेब में लेके चलता हूँ। वैसन वैसन दाऊ जी ला तो मैं ऐसे खीसा में लेके चलता हूँ। अरे, कस रे, तैं हा मोर मालिक ला ऐसे खीसा में धर के चल। बता ना भाई। कस रे, तैं चुपचाप नहीं रह सकस? हाँ। एकदम चुप बैठे रह, बता दे। हाँ। नहीं तो हम मार मारहूँ, हम मार मारहूँ। हाँ। समझ गेस ना? हाँ। चुप बैठ। हाँ। चुप बैठे रह। ए लड़की। हाँ? तैं अभी तक कहीं खड़े हस, तोला बोले ना मैं, हाँ? सोच बात, मोर रास्ता से हट दे भई तैं, हाँ। अरे जाने अनजाने में मोरे से गलती हो गे। मैं तो अपन संगवारी मन के चक्कर में जात रहे हूँ। अरे बेचारा लड़का ला दू चार बात बोल परे। मोला जाके ओकर संग माफी मांग लेना चाहिए। मांग ले, मांग ले, मांग ले। अरे! काय? त ये टूरी ओ टूरा से काबर माफी मांगही रे? त तोला का धसका परही रे? कस रे? काय? मैं ओतको नहीं बोल सकंव। कस रे? ये माफी नहीं मांग सके? मैं ओतको नहीं बोल सकंव। ये माफी नहीं मांग सके? अउ इही डाहन आ ना। आ ना। चुप बैठ बे बेटा। हाँ। चल यार, अरे यार, अरे यार, जाने अनजाने में का का लड़की ला दो दो बात बोल परेंव यार। अरे यार, गलती तो मोरो रहिस हे। चल यार, जाके माफी मांग लेना चाहिए। अरे, माफी मांग लेने से काकर का बिगड़ जाही? ते टूरी पाँव पर लेबे बे। आए। माया दे दे, माया दे दे, मयारू। ए प्रीति वाली करे माया ले ले। माया ले ले, माया ले ले, मयारू। ए प्रीति वाली करे माया ले ले। दारू पी ले, चखना खा ले दुकालू, ये लटर पटर वाले कारे दारू पी ले। चुपचाप नहीं रह सकत, किचकिच करत हस। अइसने मोर दिमाग खराब हो जाही। कइसे करबे रे? तोर दाई के। कइसे करबे बे? प्रणाम करंव। चुप हो जा। ए लड़की। हाँ? अरे, ते का बोलत हस, का बोलत हस तैं? अरे, जाने अनजाने में मोर से गलती होगे। मैं बस संगवारी मन के चक्कर में जात रहेंव। हाँ। तोला मैं भुअरा बोल परेंव। एकर सेती मैं तोर से हाथ जोड़ के माफी मांगत हूँ। खुशी रहो बेटा, जीते रहो। अरे यार, अरे यार, माफी मांगे की जरूरत नहीं है। अरे यार, ताली तो एक हाथ से नहीं बजे ना। हाँ? ताली तो दोनों हाथ से बजथे। अरे यार, जाने अनजाने में मैं भी तोला का का दो दो बात बोल परेंव, ओकर लिए ना, I am sorry यार, I am sorry. हाँ। चल ठीक है, हम एक दूसर ला माफ कर देथन ना। मैं दोनों झन ला माफ कर देथंव भाई। अउ कुछ बोलना ते बोल डर, नहीं तो मोला जाए बर लेट होथे, मैं जात हूँ भाई। ए, सुनत हस? हाँ, सुना ना। अरे, हमन तो एक दूसर ला माफी कर डरे हन। हाँ। जान पहचान बना लेतेन त अउ अच्छा होतिस। मतलब? ते कहाँ रहिथस अउ तोर नाम का हे? अरे यार, मैं कोन गाँव रहिथंव अउ मोर का नाम हे, ओकर से तोला का करे बर हे? मोर नाम के कुकुर पालहूँ कहाथे। नाम ला पूछा, नाम ला बता बे। अच्छा, अच्छा, ते मोर नाम जानना चाहत हस? हाँ। सुनना चाहत हस ते सुन भाई, मोर नाम तो सूरज हे, सूरज। अब मोर नाम ना, मोर नाम हे टमालू। टमालू। का नाम हे? हैं? का नाम हे? टमालू। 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 Yes, yes, yes. बड़े एक नंबर नाम रखेस रे। जी, जी। चुप बे। बड़ जोरदार नाम रखेस यार। आय नहीं। अउ मोर नाम ला बताओं रे। तोर नाम का हे रे? वाह, मोर नाम नहीं रे। हाँ? चिन्ना स्वामी, मुत्तु स्वामी, रेणुगोपाल अय्यर। या का नाम हे दादा? अय्या, चीची स्वामी, मुत्तु स्वामी, रेणुगोपाल अय्यर। ये हे चीची। ते चुप रहबे कि नहीं रहस रे? मुत्तु। अरे, एकर नाम सूरज, अउ मोर नाम चंदा, तब तो दोनों झन के जमबेच करही। काला जमही, अतका झन बइठे हो दाई ददा हो, सत्य बताओ, चंदा सूरज ला जमत देखे हो? सूरज आथे, चंदा चले जाथे, चंदा आथे, सूरज चले जाथे। एक आध दिन दोनों दोनों संघरा दे, हमन माई पिल्ला चले जाबो। नहीं जमे, नहीं जमे। ए लड़की। हाँ? अरे यार, ते तो मोर नाम ला जान डरेस, लेकिन अपन नाम ला नहीं बताएस मोला। मोर नाम ला के? हाँ? अरे मोर नाम तो चंदा हे, चंदा। चंदा। अच्छा, अच्छा, तोर नाम चंदा हे? हाँ। अरे यार, बहुत बढ़िया नाम हे यार, एकदम फुर्सत से रखे हे तोर बाबूजी हा तोर नाम ला। सुनत हस चंदा? हाँ। अरे यार, एक दूसर के नाम ला भी जान डरेन, जान पहचान भी होगे। अउ कुछ बोलना ते बोल डर भाई, नहीं फिर मैं जात हूँ फिर। ए, सुनत हस सूरज? हाँ, बोल ना। अरे, जब ले आज तब ले मैं तोला देखत हँव। हाँ। मन ही मन तोर से प्यार कर बैठे। या चंदा! ते का रोवत हस बे? अरे, टमालू रे! तोला का हो गे रे? वो टूरी कइसे कथे भैया? कइसे कथे? वो वाह, मया होगे कथे रे। ये वाला? हाँ। आई लुब लुब वाला। शुरू होगे एकर मया के कहानी। ए दाई, मोर आँखी ले बरसे। साले नहीं तो डरवा के मार डरे रे। साला सन रोवन लागथे, मुही ल मारथे। चुप बे। हाँ। चुप भाई। ये ले। ए चंदा। हाँ? का बोलेस तैं? तैं मोर सन मया करथों बोलथस? हाँ। नहीं चंदा, मैं तोर सन मया नहीं कर सकूं चंदा, नहीं कर सकूं। त मोर सन करबे? आ ले मोर सन कर। आ ना रे, आ ना बे। ये टूरी, ये टूरा ढेर जावत हे, मैं तोर से मया करहूं। मया वाला। तो कौन री? मन ने डरवा दिए। कौन बोल रही बे? हे, टमालू। हाँ? पीछे देखो, पीछे। अच्छा, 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 तू बोल रही है? कस रे, बड़े घर के बेटी मया करहूं कथस? ये बोल रही है कि मैं बोल रही है रे? ये बोल रही है रे। पहले से इसको बोल रही है हम, ये। तोर सकल देखे हस आईना में? हमार घर दर्पण हे, ऐसे दर्पण में देखथन। हाँ, हाँ। तोर आंखी डाहर बहुत देखत हस। वो का हे जानत हस? का रे? राजिम के त्रिवेणी संगम। तोर नाक डाहर बहुत देखत हस। वो का हे जानत हस? का रे? जगन्नाथपुरी के लहला, यहाँ से ऐसा निकला लहला चला गया, वहां से वापस आया लहला। एक झन आय रिहिस ले, ते 2 मिनट टिकिस, भाग गे। काबर भागिस जानत हस? काबर भागिस? हैं? काबर? वो काम के देखे ओकर पलई चमकत हे, तेकर सेती भाग गे। भाग गे। हाँ। ता बड़ा बोलत हस ते। सुनत हस सूरज? हाँ चंदा। ऐसे मोर अउ मोर प्यार में का कमी हे, तैं इनकार करत हस? बता ना बे। तैं कमी बोलथस चंदा? हाँ। कमी तोर में नहीं चंदा, कमी मोर में हे चंदा, मोर में। अरे बेईमान, कमी तोर में नहीं हे चंदा, कमी मोर में कथे। हमर असन नौजवान टूरा मन के इज्जत ला मट्टी मिला बे। का बतावंव रे? देख चंदा। हाँ? सुनत हस? बता। तैं कहाँ बड़े घर के बेटी चंदा, अउ मैं कहाँ गरीब महतारी के बेटा, ये तोर मोर मेल कभी हो सकथे का? नहीं चंदा, तैं मोला भूल जा चंदा, तैं मोला भूल जा। त तोर मुंह ले जाले टार दे। सुनत हस सूरज, प्यार अमीरी या गरीबी देख के नहीं किया जाए, प्यार तो दिल से होथे, वो मोला तोर से हो गे हे। त ये बिल्कुल कमजोर हे। कइसे समझावंव मैं चंदा ला? एक तरफ ये चंदा के प्यार अउ दूसरा तरफ ये मोर गरीबी। मैं करों तो करों का भगवान? एक ठन डोरी ल धर ले, कोनो जगह पेड़ होही तेम जाके फांसी रो ले रही। ये चंदा, मैं एक बार नहीं हजार बार बोलत हूँ चंदा, मैं तोर से मया नहीं कर सकूँ चंदा, मैं नहीं कर सकूँ। नहीं, नहीं कर सकत, भाग यहाँ से। अरे कइसे नहीं करही, बचपन से मोर हर जिद पूरा होय हे, इहू जिद ला मैं पूरा करके रहूँ। मया होगे ना तोर संग, मया होगे रे। ये चंदा। हाँ? तोला अभी भी समझ नहीं आथे तोला? मैं मया नहीं कर सकों भाई, समझ गेस ना? बेचारा लड़का एक नंबर हे। ये साला तीन नंबर हे। ते मोर प्यार ला एक्सेप्ट नहीं करबे ना सूरज, ते गाँव तरी देखे हस का? ओमा कूद के अपन मैं जान दे देहूँ। नहीं, अब्बड़ गड्ढा हे वो तो। तरिया नोहे, खदान हे। हे चंदा, ते अपन जान दे से कुछ भी कर, मोला ओकर से मतलब नहीं हे। मैं जात हूँ चंदा, मैं जात हूँ। ये दादा। सूरज, मैं तीन तक गिनहूँ, अगर नहीं आबे ना, तो कूद के अपन मैं जान दे देहूँ। समझा ले चंदा। सूरज एक। रा, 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 रा। सूरज दो। ये रा, रा, रा। पचरी मुतरत हँव, कतका गड्ढा हे ते। ये दादा, ये मूल पुरुष हे टूरी। रा, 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 ये देखी उथली होई देखत हँव। राबे, राबे। सूरज तीन।